भौजी कहाँ ठलहा बैठे हे? तोर भौजी ह पड़ोसी पारा म पानी भरे गे हे, जाके बोर ल बिगाड़ डरे सारा मन ह। अब सरपंच ल बोल के बनवाए लगही बे। हाँ गा, सही कहत हस, बनवा बोर ल। रुक, लगान दे रे सरपंच। सुन ना सरपंच, अरे यार, एक बोर ल बनवा दे भाई, आन पारा म जा जा के पानी मांग मांग के पियत हन। अरे यार, तुम्हर हर बार के नाटक रहिथे, तुम्हर बोर के बनवाई म मोर पूंजी बेचा जही। एक बार बस बनवा दे मालिक, कृपा हो जही तोर, मैं खुद ध्यान रखहूँ ये दरी बोर के ऊपर। चल ले, ठीक है, मिस्त्री भेजत हूँ। ठीक है। चल, हो गे। रुक, सरपंच ला फोन लगा, बतात हूँ। अच्छा। सुन ना सरपंच। हाँ। बोर बन गे, 500 रुपया गिने बर तैयार रह। ले न, बन जही शाम के। हाँ। चल, चलत बोर ह जिए खाए पुरता। मन खुसरे स्टार्टर रूम म खुड़ुर मुरुर करत हे, अभीच्चे बनवाए हे वो। खत्म। ये सारा कतिस रे। अबे दोगला साले, तहीं फोन लगा के बोर नहीं चलत कहिके त बनवाए हंव, त तहीं तार ला काटत हस। सुन ना मालिक, मोर बात ला सुन। काकर बात सुनहूँ? सुन ना, मोर बात ला सुन। बोर ह अनलिमिटेड हो गे रहिसे, त वायर ला काट के मैं बंद करे हंव, त तैं मुही मारत। माफ कर दे भाई, माफ कर दे। का सारा माफ कर दे? शाबाश बेटा।